भीतर आ ना, बैठ। अउ घर म कोनो नइ दिखत हे, कहाँ गे हे सब कोई? हाँ, दाई खेत गे हे, अउ भौजी पड़ोसी घर। भैया ला त ते जानत हस। अच्छा, त ते अपन बूता कर, मैं बइठे हंव। ले ना, ते आए हस, बइठ। अउ बता, का हालचाल? एक बात पूछंव? हाँ? चंदर से बहुत प्यार करथस का? हव, बहुत मया करथंव। त तोला डर नइ लगय? का के डर? ओह बेरोजगार आदमी हे, जेकर पास पइसा न कौड़ी। का तोला वो खुशी दे सकही? का ते ओकर संग खुश रहि सकबे? मोर करा कोन मार के सोना चांदी हे? जइसने मोर हाल हे, वइसने ओकर। हम तीनों तो संगी हन, तेकर सेती बतावत हंव कि दूसर करा बिहाव कर लेबे त खुशी रहिबे। चंदर के बिना मोर खुशी कहाँ हे धीरू? जब तक ओकर पैर मोर करा हे, मैं खुश हंव। चमकी, तोला जब ले देखे हंव ना, तोर से बहुत प्यार करथंव। का? तैं का बोलत हस? होश म त हस? सच्ची म, तोर खूबसूरती मोला मोह डारिस वो। तैं भाग ए मेर ला, तैं जा मोर घर ले। अरे चंदर का दे सकही तोला? मैं तोला कार म घुमाहूं, सोना चांदी म लाद दूहूं। मैं तोला एक बार बोलेंव ना, समझ नइ आथे का? तैं जा इहां ले। मैं सिर्फ चंदर के हंव, अउ चंदर मोर। तैं तुरंत ही निकल जा मोर घर से, निकल जा। अरे, तैं तो गुस्सा मान गेस। मैं तो मजाक करत रहेंव। का अपन नानपन के संगवारी संग मजाक घलो नइ कर सकंव? तैं तो पूरा डराई डारेस। अच्छा, तब मैं अब जावत हंव, हाँ? हाँ। आज मरत मरत बांच गेंव यार। काय? कइसे? का होगे भाई? चमकी के घर गे रहेंव यार, ओह अकेल्ला रहिस हवय, त सोचेंव अपन दिल के बात ला कर दंव। तोला बड़ मया करथंव कहिके बता देंव। भड़क गे यार, अउ तो अउ चंदर के खिलाफ एक शब्द भी नइ सुनना चाहत हे। कॉलेज म तो दोस्ती के बहुत बड़े-बड़े लेक्चर देत रहे, अब का होगे? दोस्त के प्रेमिका ला पटाए बर सोचत हस? माँ कसम यार, ए गांव म जब से आए हंव ना, तब ले गांव के बारे म सोचत रहे हंव, पर जब ले चमकी ल देखे हंव ना, मैं तो पागल हो गे हंव। कहाँ वो चंदर, कहाँ वो चमकी, बेंदरा अउ परी के जोड़ी हे। भाई देख संभल ले, नहीं तो गलत ले मार खाबे। कइसे भी करके मोला चमकी ल पाना हे यार, नहीं तो मैं पागल हो जाहूं। कुछ उपाय तो बता यार। भाई मोर बात मानबे त सूझ जा, मैं तो सुते बर जात हंव। जा मर साले कुकुर, एक तो मोर दिमाग अइसने खराब होए हे, ऊपर से तोर मजाक सूझत हे।